स्वागत हे जम्मो दाई दीदी, लइका सियान अउ मितान मन के हमर लोकगीत के आज के क्रम म। आप मन के चिट्ठी अउ ईमेल संदेश ला लेके मैं बैठ गे हूँ आपके बाबू हर्ष, अउ मोर संग में हे मोर दीदी सुमित्रा पटेल। अउ हमर दुनों कोति ले आप सबो झन ला राम राम, जय जोहार हे। त दीदी, आज के कार्यक्रम ला फिर चालू करे जाए? हाँ, तो चल चालू करबो। त दीदी, पहली ईमेल जेन मोर हाथ में हे, ओहर हे गांव गणेश धाम परसुली, जिला बालोद ले। भेजइया संगी हे जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास, जय दास, देवेश दास, धनवंतीन बाई अउ मोतिम बाई मानिकपुरी। चांदनी चौक गंडई पंडरिया ले ईमेल भेजे हे पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू अउ रविंद्र रौनक सेन। हाँ, ऐसने ही अउ हमर संगवारी मन ईमेल भेजे हे। एमन हमें साल्हे भाठा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल ध्रुव, किरण ध्रुव अउ दिव्यांशी ध्रुव अउ खेमी। तो दीदी, ये तो ईमेल हो गे, अउ मोर हाथ में एक ठे चिट्ठी भी हे बेमेतरा ले सुरेश कुमार सारथी, पूर्णिमा हेमलता सारथी, भाई कमलकांत सारथी, वीरेंद्र बृजकांत सारथी के। अउ बाबू देख तो मोर हाथ में एक ठन अउ चिट्ठी हे। एहर हवे ग्राम पंचायत बठेना ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति वर्मा, रेखा, धनेश्वरी वर्मा। ऐसने ही चटोदा सारागांव ले सुजान वर्मा, सोहद्रा वर्मा, आयुषी अउ कृत वर्मा। अउ दीदी देख तो एक ठी चिट्ठी अउ हे, ए हर हे डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले देवशंकर तामुरिया, अजय तुषार तामुरिया, डॉली, बेबी पूजा तामुरिया अउ प्रभा देवी तामुरिया के। संगे म गांव बनबघेरा, जिला राजनांदगांव छत्तीसगढ़ ले हे योगेश सारवा, आशा सारवा, नीरज नीलेश, कुमारी अंजलि सारवा के। हाँ, अउ पोटिया कला दुर्ग ले हमें संजय साहू, सुजाता साहू, शशांक साहू अउ सीमा साहू। तो दीदी, अतकी सारा चिट्ठी अउ ईमेल संदेश मन ला पढ़ेन, अउ ए मन कौन सा लोकगीत ला सुनना चाहत हे, जानत हस? हाँ, चलो गा किसान, चलो गा जवान, अउ एला गाइन हमें पंचराम मिर्झा अउ कुलवंतीन बाई। तो चल सुनबो हमर संगवारी मन के पसंद के ये सुघर लोकगीत ला। तो दीदी ले फिर सुना। हव। चलो गा किसान, चलो गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलो गा किसान, चलो गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। खेत बनाबोन ये भांठा ला रापा कुदारी म कोड़ के। खेत बनाबोन ये भांठा ला रापा कुदारी म कोड़ के। करबोन खेती किसानी रे संगी, खांध म खांध ला जोड़ के। करबो खेती किसानी रे संगी, खांध म खांध ला जोड़ के। परता झन रहा ये भुइयां हा। परता झन रहा ये भुइयां हा, जादा अन उपजाबो धरती दाई। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलो गा किसान, चलो गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। का हरिजन संगी अउ का आदिवासी। का हिंदू का हरिजन संगी अउ का आदिवासी। का पंडित अउ सिख ईसाई सबो ए भारतवासी। का पंडित अउ सिख ईसाई सबो ए भारतवासी। जुर मिल के एक में रहिबो, जुर मिल के एक में रहिबो, छुआछूत भगाबो धरती दाई। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलो गा किसान, चलो गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। बड़ मयारू ये भुइयां हा, सबके महतारी ए। बड़ मयारू ये भुइयां हा, सबके महतारी ए। जय जवान, जय किसान, एकर गा रखवारी ए। जय जवान, जय किसान, एकर गा रखवारी ए। सब सुख हे, देश सुख हे। सब सुख हे, देश सुख हे, सुख म दिन पहाबो धरती दाई। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलो गा किसान, चलो गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग। तो दीदी, कतकी बढ़िया लोकगीत रहिसे, सुन के मन एकदम सुघर होगे। अउ देख तो तहाँ ईमेल संदेश मन के अउ क्रम ला आगू रखबो, त रोशन लाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन, डिम्पल देवांगन, खीकराम, रेनू अउ रजनी देवांगन, एमन हमन ला बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले ईमेल भेजिन हे। संगे म डोंगरगांव, राजनांदगांव छत्तीसगढ़ ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये भी हमन ला ईमेल भेजिन हे। हाँ, अउ हमर फरमाइशकर्ता संगवारी हवे कमल विहार रायपुर ले हवे रतन जैन, कोकिला, वैभव अउ चिराग जैन। ऐसने ही गोकना ले मुकेश कुमार यादव अउ रोशनी यादव। अउ वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले हवे शिवा यादव, राज यादव, चिंटू, तरुण यादव, चोआ यादव, कन्हैया अउ निर्मला यादव। अउ दीदी, मोर हाथ में एक ठे चिट्ठी भी हे। एहर आइसे श्री श्रृंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल के गांव बेलरगांव ले। भेजइया संगी मन हे मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु अउ अंकित देवांगन। लच्छनपुर ले हवे रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश अउ मुकेश कुमार साहू। बंगला मटिया बालोद ले चिट्ठी भेजिन हे शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशु, आशुतोष अंगारे। हाँ, तो हर्ष। हाँ दीदी। अउ एमन का गीत ला पसंद करिन हे जानत हस? कोन सा ला पसंद करिन हे दीदी? तोर सुरता के खोंधरा में मोर मन के चिरैया। अच्छा, प्रकाश देवांगन अउ साथी जेन लोकगीत ला गाइन हे, ओही ला का? हाँ, वही ला। अच्छा, ले चल सुनबो दीदी फेर। हाँ। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चले जाहूँ। डेरा ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चले जाबे। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। पछुआ के पवन जैसे, पछुआ के पवन जैसे मनुआ डोले रे। डेरा ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। हो डेरा ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। सांचा ढले जस अंग अंग दिखे, मन के लगन बढ़ी जाय। सांचा ढले जस अंग अंग दिखे, मन के लगन बढ़ी जाय। डारिन डारिन फूल चिरैया, भौंरा के मन छरिया। डारिन डारिन चहके चिरैया, भौंरा के मन छरिया। रस बूंद बूंद टपके अमरैया मा, रस बूंद बूंद टपके अमरैया मा, कोयली मगन बोली बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। हो डेरा दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। कब अमरैया डार महकही, करही कोयली बासा। कब अमरैया डार महकही, करही कोयली बासा। आजे आज करा जुरियाही मने मन के आसा। आजे आज करा जुरियाही मने मन के आसा। मया पीरित के बात लगे तोर, मया पीरित के बात लगे तोर, जस मधुरस मा घोरे डेरा। दे दे संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। हो डेरा दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा ले तोर, मोर हिरदय के पिंजरा ले तोर मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। ओ डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। ओ हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। ओ डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। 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 तो हर्ष, हाँ दीदी। देख तो हमर लोकगीत के क्रम में आघू बढ़बो, अउ हमर संगवारी मन ईमेल अउ चिट्ठी भेजिन हे, हाँ। तेला भी पढ़बो कदे। हाँ। तो अउ अगला हमर ईमेल भेजइया संगवारी हवे, हाँ। मिट्ठू मुड़ा दुर्गा चौक रायगढ़ ले हवे, गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, लक्ष्मी बरेठ, लक्ष्मण बाधवानी, बिहारी पटेल अउ गेंदू भाई। अच्छा। हाँ, अउ संगे म हवे छत्तीसगढ़ भाटापारा दतरेंगी ले हवे द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, झावेंद्र कुमार वर्मा अउ महादेव घाट अमलेश्वर ले हवे डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारनी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर अउ रेयांश ठाकुर। ग्राम गनियारी, पोस्ट रसमड़ा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले फरमाइश करिन हे दीदी तरुण कुमार देवदास, अनिल कुमार देवदास अउ कुमारी ललेश्वरी देवदास। ग्राम गोड़मर्रा, पोस्ट सुरेगांव, तहसील डोंडी लोहारा, जिला बालोद, छत्तीसगढ़ ले ईमेल भेजिन हे देव प्रसाद देवदास, रामावतार देवदास, सोनू, मोनू अउ पवन देवदास। हाँ, अउ ग्राम बुड़गहन ले हवे राम दुलारी प्रजापति, राम शरण, चंद्रेश कुमार, चंद्रकांता, शशिकांता प्रजापति। अउ छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले हवे चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नोमेश सिंगरौल, नेहा अउ वानिया सिंगरौल। चिट्ठी भेज के ये लोकगीत ला सुनना चाहिन हे मयंक रेडियो श्रोता संघ नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, सीमा, शारदा अउ दामिनी वर्मा। हाँ, अउ देख तो हमर अउ संगवारी हवे। हाँ दीदी। एमन हवे नारायण लाल साहू, कुलवंतिन देवी साहू, डिवेंद्र प्रताप साहू, नेहा देवी साहू, मिलिंद कुमार साहू, डिलेश्वरी साहू, प्रणय कुमार साहू अउ तारुद्र प्रताप साहू। अउ संगे म ग्राम पहरा अहिवारा, जिला दुर्ग ले चिट्ठी भेजिन हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति अउ छाया बंछोर। अउ हमर फरमाइशकर्ता संगवारी हवे खपरी जेवरा सिरसा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हवे चेतन लाल साहू, टिकेश्वरी देवी साहू, रेवा राम साहू, कौशल्या देवी साहू, मोहित कुमार साहू अउ प्रतीक कुमार साहू। त अतकी लकठा लकठा ले अउ दुरिहा दुरिहा सबो जगह ले ए लोकगीत ला सुनना चाहिन हे, जेन हर हे चिकन चांदी दिखे बरोबर। अउ जेकर कलाकार कोन हे जानत हस दीदी? हाँ, एकर कलाकार हवे रमेश ठाकुर अउ लता खापर्डे अउ ओमन के साथी मन। अच्छा, त ले दीदी फिर सुना ए लोकगीत ला। हाँ, तो चल सुनबो ए सुग्घर लोकगीत ला। ले दीदी फिर। चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी, चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। लाली पिंवरी छिटी बुंदी लुगरा सुआ पाखी, पहिरे सुघर घाट बाजे काजर आज आँखी। लाली पिंवरी छिटी बुंदी लुगरा सुआ पाखी, पहिरे सुघर पाटी पारे काजर आज आँखी, काजर आज आँखी। चटक मटक रेंगय संगी घात करय ठिठोली, चटक मटक रेंगय संगी घात करय ठिठोली। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी, सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। पिंयर पिंयर हौला बोहय रेंगे पनिहारिन, जौहा गुर्री धर धर दौड़य मगन मन बनिहारिन। पिंयर पिंयर हौला बोहय रेंगे पनिहारिन, जौहा गुर्री धर धर दौड़य मगन मन बनिहारिन, मगन मन बनिहारिन। गावत रेंगय कांदी लुवैया धर धर हंसिया डोरी। गावत रेंगय कांदी लुवैया धर धर हंसिया डोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। गाँव गली घर घाट म बाजय तोड़ा पैरी चूरा, तीजा तिहार म मगन लगय गाँव के टूरी टूरा। गाँव गली घर घाट म बाजय तोड़ा पैरी चूरा, तीजा तिहार म मगन लगय गाँव के टूरी टूरा, गाँव के टूरी टूरा। खेत खार म बूता करय बइठे ओरी ओरी, खेत खार म बूता करय बइठे ओरी ओरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। चिकन चांदी दीदी दिखय मोती बरोबर नोनी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। सोना बरोबर दिखय रे संगी मोर गाँव के गोरी। तो हर्ष। हाँ दीदी। देख तो हमर लोकगीत ला सुनत अउ सुनात सुनात बेरा हर कब पहा गिस पताच नी चलिस। पताच नी चलिस कदे, है ना? हाँ। तो देख तो हमर ये कार्यक्रम ले जाए के बेला हो गिस ना कदे। हाँ, हाँ। अउ जात जात सबो संगी संगवारी मन ला सुमित्रा पटेल के अउ हर्ष कति ले राम राम, जय जोहार।